जरूर सुनाएंगे माई। आइए एक कहानी पहले कह देते हैं, उसके बाद कहानी भी होना चाहिए। भजन दीदी अपने आप मनोरंजन की चीज़ है, लेकिन इसी भी के बातें ज्ञान है कुछ दिल में बसाना चाहिए माई। हम लोग के साहेब भैया ज्ञान दिए हैं ना कि एक दूसरे के बताइए, भजन गाइए भी, लेकिन मन के समझा के और उसके बाद किसी को बताइए। कितना दीदी अभी चर्चा में ज़्यादा चलत है कि कुछ ना भजन उजन गई है, झाल ढोलक बंद कर द, प्रसादी बंद कर द, खाली एगो आसन लगा जी है और मंत्र पढ़ते रही है। अब पता न कि कौची पढ़ है तू, हम की पता हो कि तू की पढ़ है। माई एगो छोटा सा शब्द के उदाहरण के बात कहते हैं दीदी, छोटा सा में कि दीदी जो मन में बात है वो हमारे भगवान जानते हैं, लेकिन भगवान वाला बात मन में रखे दीदी तो दुनिया जाना है कि एकर दिल में का है। आज जाना हो दीदी। ओन्ने तो रोज बतियाए। मान लिया दीदी कि हम 5 गो बेटा अखनी पैदा कैले हैं, धरती पर छोड़ले हैं, लेकिन 5 गो बेटा के दीदी 5 नियर दिमाग है। कोई चोर लफंदर है तो कोई डकैत है तो कोई गुंडा लफुआ है, कोई भक्ति भाव में है, कोई बढ़िया संस्कारी है कि ओकरा से संस्कार लेवे ला कोई धरती पर तैयार नहीं है। आ चोर लफंदर के दीदी साथी मिले वाला उतने है। तोरा पास में पैसा है, कुछ जेब में मनी है तो तोरा साथी 1000 गो है। माई वही छोटा सा शब्द के हम आप लोग के समझाते हैं दीदी, अगर अच्छा लगे तो दिल में बसई हो। दीदी अभी बैठ जाइए, सिंदूर बाद में करिएगा, प्रेम से सुनिएगा दीदी, अगर दिल में अच्छा लगे तो बसाइएगा, न तो लौटा दिया पर्स झोला बड़का गो लैली है लेके चल जाए। अब कहीं कहीं गई तो शिष्या बहन कहे कि ए रितु दीदी तू लोग नौटंकी बनैले भगवान के, कैसे दीदी नाचते हैं गाते हैं, शिव के बातें नहीं करते हैं, किनको ना पता है कि शिव के बारे में क्या होना चाहिए। पहले दीदी कोई माना हलू कि महादेव गुरु हथिन? अरे बड़ी करली तो एगो गहूम के बाल ले ले हलियै, धथुरा तोड़ ले हलियै, बेलपत्तर तोड़ ले हलियै, बाबा के पूजा कर ले हलियै। आ अब जितने चंदन घस घस के लगबहु उतने बाबा बौराइल हथुन, क्योंकि कोई के मन में शांति ही नहीं है। पूजा कर रहे हैं लोग, लेकिन दीदी पूजा दिखावटी लोग कर रहे हैं। दिल से पूजा कौन करते हैं? जो अपना मन से जो मन है वो भगवान के कर रहे हैं, किसी को कहने से कोई नहीं कर रहा है। बौद्धे के मालिक सीताराम, राजा के रानी ही सोलहो श्रृंगार पहन लेली, 32 ओवरन कर लेली, आ मन में छल कपट देख के जार ले कि हमरा ले देखे है लोग कि न देखे है, हम कोई के नज़र में अच्छा लग ही कि न लग ही। बतावा तू पूजा करे जा कि लोग के दिखावे जा? अच्छा लग रहा है बात दीदी सुनने में? आ गरीब कन दीदी एक लोटा पनिया लेके जाए तो कहीं भिछुनिया के कुछ रोजी है, आबा है ऐसी मंदिलबा के भिंगा के चल जाए। अपने आप पर सोचिए दीदी, हो रहा है गाँव में। इसीलिए माई शिव के मानना है तो अपना दिल से मानिए, और जो लोग कहे वो नहीं मानिए, अपना दिल से पूजा करिए जैसे हो महादेव, बस पार लगाइएगा आप। आपको सिवा छोड़ दिए, जो ज्ञान दे रहे हैं वही ज्ञान पर हम चल रहे हैं, है ना दीदी। साहेब भैया ज्ञान दे के हम लोग के चले गए। अब साहेब भैया बोले चर्चा भजन बंद करिए, गुरु के बातें करिए। गुरु के बात किनको नहीं आता है दीदी, सबको आता है, थोड़ा सा कम कोई के ज़्यादा। आई रितु दीदी गा लेली बजा लेली, दुनिया के मन में मोह के सबके दिल जीत के चल अली, तो सबसे बड़ा पूजा वही है दीदी, जो कि 10 गो के दिल के जीत के आना है, 10 गो के खुशियाँ दे के खुशियाँ लेके आना है। आज चिन्ह गेलू कि रितु दीदी है, अगर ना अती हल तोर गाँव में ना सुनता हल मोबाइल पर, तो रितु दीदी के जग नौरा आ कचरा बन के बिगाइल रहत हल, कोई थोड़े ना पूछत हल। इसीलिए दीदी अपना मन से गुरु के दरबार में चलिए, किसी को कहने से नहीं चलिए। आइए दीदी एक चर्चा है, सब दीदी तो गुरु के माने हैं ना, जहाँ बैठे हैं चर्चा खत्म होगा, आप लोग से प्रणाम करवा देंगे। 3 सूत्र के बारे में सब लोग करते हैं, उसी पालन कर लेना है भगवान के बैठ के, क्योंकि दीदी मंच नहीं है कि एकाएक कि सबको बुलाएंगे, सबसे दया मंगाए, सबसे नमन करवाए। जहाँ बैठे हैं समझिए कि भगवान के दरबार सब है। कि अरे झोपड़ी के महल बना the Shiv गुरु चर्चा करइबो। हमर दीदी के अबरी करकट है, अगला साल आएम तो भगवान जरूर दे दी हैं। भगवान हमरा कम दी है लेकिन हमर शिष्या बहिन के ज़्यादा दी है, क्या कि सबके खुशी में हमरो खुशी मिले हैं कि गेली हल महावीर घाट में। हमर दीदी सब बड़ी महावीर रहे, बहुत महत्व रहे, ज्ञानी रहे, कोई के मन में छल कपट न रहे। दीदी के नहीं नागावा के हरावा। अरे बेटा तोरा दिन कैसे जाई, तोहरो के हम नारी बना देब जैसे शंकर जी के बनैलन हन। सबके जे पार पेन है सात फूला पैगावा हे बौरावे ए तपे धन मीरा गा के छलावा हा बाबा हो ए नारद कैला नया गोवैया हे बौरा नारद कैला नया गोवैया हे बौरा ए बाबा हो नारद कैला नया गोवैया हे बौरा। तहाई रुखा इतना सुंदर हमर पार्वती के तू बौराहवा खो देल। अच्छा देखा माई, ई चश्मा लगा के खोजलन हल पर तोहरा ना सुझालो। सबके जे बार खाए छेना रसा गुलावा हे बौरा हवे बारवा। आगे बेटी ठीक है मैया। कैसे रहवा ये मैया। सबके जे बार खाए छेना रसा गुलावा हे बौरा हवे बारवा। तखा है भंगिया के गोलावा ए हो खाहन भंगिया के गोलावा ए आता गौरा के कैसे दिनमा जैतै हे बौरा हवे ए त गौरा के कैसे दिनमा जैतै हे बौरा हवे आहा, त गौरा के कैसे दिनमा जैतै। आगे बेटी ये मैया। त तोरा किस्मत में लिखल हलो बौराहबे त रहबा ना। आगे मैया रास्ता परवे करते। सबके जे बार घूमै भूतबाई तलवा हे बौरा हवे बारवा। त घूमै सबके जे बार घूमै सखिया सहेलिया हे बौरा हवे बारवा। ए त घूमन भूतहवा बैतलवा त घूमन भूतहवा ए तलवा हे हमरा ही करिए ना। त घूमन भूतबाई तलवा ए हो त गौरा के कैसे दिनमा जैतै ए हो त गौरा के कैसे दिनमा जैतै आहा गौरा के कैसे दिनमा जैतै हे बौ। सबके दुल्हा गोर गोर तोहर काहे करिया, सबके दुल्हा गोर गोर भोले पर मनमा डोले आहा भोले पर मनमा डोले दीदिया गे दीदिया भोले पर मनमा डोले दीदिया गे दीदिया भोले पर मनमा। हे गौरा के कैसे दिनमा जैतै हे बौरा हवे बारवा आहा गौरा के कैसे दिनमा जैतै हे बौरा हवे आहा गौरा के कैसे दिनमा जैतै हे बौरा आ त गौरा के कैसे दिनमा जैतै हे बौरा हवे। बोले शंकर भगवान की। अच्छा लगल है दीदिया, एकदम खूब निक।